छै एखनी सब होतै। अखनी आँखियोमे सिन्दूर पिन्हेबै आ मांगोमे कजरा जैतै आ पीठियोमे टिकली जैतै। आब देखियो पंक्ति बड़ा उल्टा छै दीदी, समझियो भावार्थ को समझिए क्या कहता है। अच्छा दीदी देखियो ओकरा बयार बान्हि के ओतै अनबै। एगो बूढ़ी माता कहलकै पुतोह के, हे कनियन धूप के समय छै से घर में कनिटा खाना बढ़िया से बनैयो, हम ठंडा ठंडी घास गड़ी के आबै छी। पुतौआ कहलकै माँ जी यहाँ जइयो ने हमें बेजोर से खाना बनेबै, बेजोर से। नया नया कनियन आयल आ नया नया कनियन आयल छलै। देखियो पुड़िया गेलै घास गड़ै लए, पुतौआ खाना बनबऽ लगलै। आजकल के नया कनियन के जब तक मोबाइल हो, आजकल नया कनियन के जब तक मोबाइल नहीं हुआ तो चूल्हा लग बैठते नहीं। अपना सब इन्ना बैठे होते, हमरा इन्ना नहीं बैठे छी जी। आब कनियन बैठ गेलै खाना बनाबै लए, सब्जी में एकदा निमक देने रहे, फेसबुक इंस्टाग्राम चलाबै में गेलै भुला, एकदा यारो निमक दे देलकै। दाल भात सब्जी बना के धरी देलकै। बुढ़िया के देखलकै लेट आ चलो गेलै दीवान पलंग जे बाबूजी दै छै ने, पलंग पर हवा लगाबै छै। इतने बात नहि, हवा लगेलकै तऽ लगेलकै। एकरा जानै छियै की कहै छै? एकरा ब्लूटूथ कहै छै। दोनों कानों में लगा लेलकै, गौरव ठाकुर के भजन लगा देलकै, भजन ने भोजपुरी गाना। आब फूल आवाज दए के जँ बजेतै तो अगल बगल में कतनो आघिन लगी जाए, सुनते ने नहीं सुनते। आब देखियो आब बुढ़िया अयलै गोड़ हाथ धोए के एक लोटा पानी लेने अयलै, ओलती लगा ओसरा पर बोरा बिछा के बैठी ओसरे पर से कहै छै, हे कनियन सुती रहलो की? पुतहु सुतते कोन चीज, वहाँ तऽ भोजपुरी गाना में छै। आब एक बार दू बार तीन बार गरजल के गाना में वह सुनबे नहीं कर। बुढ़िया जे नहीं आब गोसैत तब तक गाना गेले खत्म हो। जब खत्म हो गए तो बुढ़िया के आवाज कानों में चलो, पुतौआ के आवाज, बुढ़िया के आवाज पुतौआ कान में गेले। कहलकै हो बाबू लै छै बुढ़िया, चलो। झटपट उठले निकलले, आँख लगरना, ए आँख लगरना। कनियन सुती रहलो रोकी, कहलकै हाँ माँ जी कनिटा आँख लागी गेलो रे। भैया आँख नहीं लागलो रे, अपने सब जानते ने छियै। हाँ गाना भोजपुरी सुनै। आब देखियो कहलकै कनियन खाना लेने आबो। खाना लेने अयलै, दालि भात सब्जी बढ़िया से लगाए देलकै। बुढ़िया तऽ गरमेलो अयले रहै, जे नहि दालि भात लए के एक कोर मुँह में सब्जी लेलकै। हो बाबू निमक तऽ खर्चो पूरा। बुढ़िया गोसा गेलै, थरिया लेलकै जोर से फेंक देलकै ना, जोर से, आ दाल छिलकी के चलो गेलै पुतौआ के साड़ी पर। जे नहि साड़ी पर पड़लै पुतौआ कोनो कमजोर छै की? पुतौआ कहलकै हैं तबाह मैया तबाह, हैं साड़ी गंदा करने जो साड़ी ना, हैं खाना फेंके जो खाना। पुतौआ के जब गुस्सा उठले, हो बाबू लागे बुढ़िया के नोची के खा जती। गुस्सा उठले आ आँख लगड़ते लगड़ते आँख मुँह हो गेलै लाल। पुतौआ के आँख हो गेलै, जब आँख लाल हो गेलै तऽ आँखिमे सिन्दूर अयलै कि नहि अयलै? एक पंक्ति स्पष्ट हो गेलै। जखनी आँख भए गेलै लाल, आजकल के बच्चा कानै छै कम आ आँख लगड़ै छै ज्यादा। वही में आँख हो गेलै लाल तऽ पिन्ही लेलकै सिन्दूर। एक पंक्ति क्लियर। आब मांग में कजरा केना जैतै जानै छियै? आजकल के बियाह शादी में नचनिया थोड़ो होइ छै। जे नहि डीजे बाजलै, हो बाबू जतऽ सबासी एलो छै सब अपना अपना तैयार हो के ओहि डीजे के बीचो में खूब जाके डरो हिलेतै, खूब। हो बाबू ना सब डरो हिलेतै या नहि डरो हिला रहे। एक लड़का कहलकै हो जीजाजी हाउ बीचो में जे नाचै छौ जानै छौ के छियै? देखिए लागै छै कहीं ओकरा भारत रत्न पुरस्कार मिली। आब कहलकै जीजाजी जानै छौ बीच में जे नाचै छौ के छियै? कहलकै नहि। कहलकै हमरा पत्नी छै, हिलाइए तऽ देले छै, हिलाइए देले छै। बतैयौ अच्छा हिलेलकै कि घिनेलकै के देखलकै? वह नाचे में माथा पर से जे साड़ी हटलै ओ सिंदूर के ससुर देखलकै, भैंसुर देखलकै, ममिया ससुर देखलकै, फुफुआ ससुर देखलकै। ओ सुहाग बचलै कि कारखी लगलै? लगलै ने कारखी। जिस समय इस सुहाग को ससुर भैंसुर ममिया ससुर देख लिया, उस सुहाग नहीं बचा। जखनी भैंसुर ने घूंघट दै छै ने तखनिए कहलको कनिए आए दिन के बाद ई सुहाग देखे आ नहीं दियो। ई फैशन के जमाना में तो भावो भैंसुर समना समनी आबि जाइ छै डायरेक्ट। इतने बात नहीं, जँ देखते भावो नाचै छै तो भैंसुर जाके वीडियो बनेते, वाह हिलाइए तो दले छै। भैंसुरो काम नहीं छै भैया, हाँ भैंसुरो काम ना। वहू में जो नहीं चुनते तो एड़ी उठा के वीडियो बनेते, वहू में एड़ी उठा के वीडियो बनेते तो बनेते घर में नहीं देखते, 4 लाइन पर जाके कल्ले बैठी देखते। बतियो एहनो सब समस्या छै आजकल फैशन के जमाना। आब देखियो जखनी ससुर भैंसुर देख लेलकै तो बुझियो कि सुहाग नहीं बचलै, ओ कारखी लागि गेलै। वहूमे गाना कते अच्छा, वही डीजे में नाचे घड़ी जो सत्संग वाला गाना लगा दिए तो माता बहन ने डीजे वाला के मुँह कान फुलेतै कि नहीं फुलेतै? फुलेतै भैया। तो बजा वाला छियो, डीजे वाला अलग होइ छै ने, तो अपनो ऊपर नहीं लियो भैया, दोसर के बात छै। आब वहू में माता बहन भी फरमाइश करै छै, केना जानै छियै? ए रुकिए, ये गाना बदलिए, बंसी धड़का लगाइए। कौन? आप देखियो तर्ज से खाली सुना दै छी ने, बंसी धर के गाना देखियो। कौन वो कसुरवा के लिए जल्दी बताई दा, कतनो परीक्षा लेबो हो शरण लगाइला। ए हो दुनिया के लोग हमरा ताना मारे छै, ए हो दुनिया के लोग हमरा ताना मारे छै। जल्दी आबो ने हमर प्रभु जी हो, चिंता से दिल गलै छै। ओ प्रभु जी जल्दी आबो ने हमर प्रभु जी हो, चिंता से दिल गलै छै। ई गाना खत्म नहीं होते दोसर फोन ही जते डीजे वाले, ई गाना नहीं हुआ दूसरा लगाई। लड़कियों सब फरमाइश करे छे बाबा बहुत, उन्हें सोले बंसीधर का गाना बजने दीजिए। कौन? हम हाथ में लिखे छी तोहर नाम हो प्रभु जी बलेर से, हम हाथ में लिखे छी तोहर नाम हो प्रभु जी बलेर से। हमर भगवा दुख कले, हमर भगवा दुख कले, भगवा कले के। हम हाथ में लिखे छी तोहर नाम हो प्रभु जी बलेर, हम हाथ में लिखे छी तोहर नाम हो प्रभु जी बलेर से। जय हो। भजन ज्यादा लए जेबै तब तब कथा अधूरा रहि जेतै। थोड़ा सा बचल छै दीदी, तकर बाद भजन नहीं चलते। आब देखियो कहाँ छै, मांगो में से कारखी गेलै कि नहीं गेलै? जिस समय माँ बहन को डांस करने में सिंदूर को ससुर भैंसुर देख लिया, समझिए सुहाग नहीं बचा। दीदी सुहाग के बचावे के लिए कौन कौन पावन नहीं करे छै लोग? बरसात करे छै, करवा चौथ करे छै, छठ करे छै, चरचंडा माँ के चर्चे छै, सब सुहाग का बचावे के लिए। एक बगल से पूजा करे छै, दोसर बगल से सुहाग खत्म। इसीलिए माँ बहन को भी चाहिए सुहाग को बचाना चाहिए। भैंसुर को, ससुर को, ममिया ससुर को नहीं देखना देखने देना चाहिए, कम से कम घूंघट में रखना चाहिए। हमारे भारत की सभ्यता है, नारियों में ही सभ्यता है, और हमारे देश में जो सभ्यता है वो किसी देश में सभ्यता नहीं है। हमारे ही देश में है माँ बहन को शादी के बाद घूंघट लेना, सिंदूर पहनना, है ना। आइए अब अंतिम में क्या कहा था भैया? ए गोसा गेलो की हो तब चली केना देलो तो सब? आब देखियो एक पीठी में टिकली केना गेलो छै, इएह टा बताना छै। आब पीठी में टिकली दीदी केना गेलै जानै छियै? पुतहुआ के जागे से पहिने जँ सासुमा झाड़ू लगा लिया तो टिकली चलो गेलै पीछू में। पुतहुआ के जागे से पहिने जँ सासुमा चौका बर्तन करी लेलकै तो टिकली चलो गेलै पीछू में। पुतहुआ के जागे से पहिने जब बुढ़िया ने चूल्हा में चाय बना लिया, चूल्हा जला के, तो टिकली चलो गेलै पीछू में। अपने सब एने तो एनो नहीं होते होते, हमरा एने होइ छै। हमरा एने बुढ़िया झाड़ू लगा देते, चौका बर्तन कली, चाय बना देते, तब हुनस केवड़ा ढंग से न खुली छै। हो बाबू ई न होइ छौ न, बाप रे, हमे कि हमरे टा ई न होइ छै नहीं। आप देखियो ऐसा करेंगे तो टिकली चला जाएगा पीछे, तो मांग में टिकली कब चमकेगा? दीदी मांग हम टिकली चमकाना न चाहिए, तो चमका दिया अखनी चमकते। केना चमकते जाने छियै? एना चमकते सासुओ के जागे से पहिने जब पुतहुआ झाड़ू लगा लिया तो टिकली मांग में चमकते। सासुआ के जागे से पहिने पुतहुआ चौका बर्तन करी लिया तो टिकली मांग में चमकते। सासुआ के जागे से पहिने जहाँ गरम गरम चाय बनाए के एक कप में चाय, एक कप में पानी आ थरिया में लेने जते बुढ़िया लगा, बगल में धरी देते, तब मीठा मीठा पाँव देते, माय जी हो जागियो के न चाय चल। बुढ़िया कतनो दी हम दर्द कहने रहते। ओ बाबू पुतहुआ के हाय बात सुनी के तुरंत जागती नहीं। एलिए जखनी ई काम करी लेलिए तो बुझियो के टिकली चमकते मांग में। एलिए अपना सबके तो मांग में टिकली चमकै छै, हमरा एने नहीं चमकै छै। हमरा एने डायरेक्ट पीछू में डायरेक्ट कहलको हे सासू माय तोरा साहस बंद कर देबो, साहस। आ पुतहुआ कोनो सासू कोनो काम, सासुआ कहलको हे बहुत तोरा लहू पीबी जमा लहू। चलिए बहुत आप लोग कथा सुने तो इसमें बहुत त्रुटि हुआ होगा, क्योंकि इसमें आप लोगों को ज़्यादा दिक्कत हुआ होगा। दीदी अपना सबको कोई दिक्कत नहीं न छै? आ भैया के तो दिक्कत नहीं होते, कने एकरा बारे में तो कुछ कहले छियै ने, आ एकरा बारे में कहिए देले छियै। डीजे लगा एड़ी उठा के जे वीडियो बनाबै छै नहीं। हाँ तो ऐसा भैया आप लोग नहीं कीजिएगा, भावो डांस कर रहा है तो हट जाना चाहिए वहाँ से, है ना। चलिए अब मैं अपने वाणी को विराम करूंगा। क्या राहुल भैया, अगर आप लोगों को अच्छा लगा होगा सबको ताली बजा दीजिए एक बार, एक बार जोरदार ताली होना चाहिए, यही मेरा आशीर्वाद है। और विनती है कि 2-3 गो निर्गुण गा के उनके बाद जी गा दीजिए सर। अच्छा भैया, जब अर्थी उठने लगता है, डोली उठने लगता है, पुत्र विलक विलक कर रोते हैं, दिल से रोते हैं, घर के तमाम परिवार रोते हैं और कहते हैं क्या, आज दीना उठला है मैया है तोरो लाली लाली डोलिया। माँ पर, माँ के मृतक शरीर पर पुत्र रोता है और आप लोग मीठी मीठी ताली के साथ देंगे और गाना आज दीना उठला है मैया के तोरो लाली लाली ढोली, मैया तोरो लाली लाली ढोली, मैया तोरो लाली लाली ढोली, मैया तोरो लाली लाली ढोली। जय। माँ को देख करके पुत्र रोते, हे माँ छूट गया बेटा पुता हुआ है, छूट गेला बेटा बेटी, हे मैया छूट गेला बेटा बेटिया। पुत्र जाकर के रोते, उस बेटी के मुंह से आवाज आती है, माँ बेटा। जब माँ थी, जब मैं आती थी तो मेरी माँ एक बार बेटी कह करके पुकारती थी, हे माँ आज कहाँ चली गई माँ। माँ रोती और कहती, छूट गया बेटा पुता हुआ है, छूट गेलो बेटा बेटी, हे मैया छूट गेलो बेटा बेटी, मैया हे छूट गेलो बेटा बेटी, हे मैया छूट गेलो बेटा बेटिया। क्या हो? उस मृतक शरीर पर उसके नाती नतन आकर रोने लगती। नाती एक बार दिल से पुकारती है, नानी कहाँ चल गई हो तुम। बेटी माँ को पुकारती है, माँ कहाँ चल गई हो तुम। सबको सब छोड़ करके चल गई है, इसलिए माँ कहती है, छूट गया नाती है पोता है, छूटी गेलो तोर संपत्ति, हे मैया छूटी गेलो तोर संपत्ति, हे मैया छूटी गेलो तोर संपत्ति। जय हो। जय हो किसान भाई। जय हो भैया। हे माँ क्या बात है। पुत्र कहते हैं, हे माँ सारा का सारा संपत्ति अर्जा हुआ, माँ कुछ लेकर के नहीं जाती, इसलिए माँ से कहती है कि यह तो या रजला हे मैया हे ज्ञान धान हे संपत्ति, मैया ज्ञान धान हे संपत्ति, मैया ज्ञान धान हे संपत्ति, मैया ज्ञान धान हे संपत्ति। जय हो। बहुत बढ़िया।